एक गुफा में 40 बेंदरा। मुंह हे काला, अउ ओकर पूछी ला धर के रगड़बे त निकलथे उजाला। तो संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर जनउला प्रतियोगिता के फाइनल पार्ट में। अउ आज हमन ला पता चलही हमर जनउला प्रतियोगिता के विनर कोन हे। त वीडियो ला लास्ट तक देखिहा, अउ चैनल में नया होहा त चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लेहा संगवारी हो। ये प्रतियोगिता ला हमीच मन जीतबो। कइसे डोकरी दई? हाँ? हव बेटी, बने तो कहत हस। ये डोकरा मन के हिम्मत नइ हे हमन ला हराए के। कइसे वो डोकरी, तहीं डिसाइड कर लेबे का कोन जीतही तेन ला? मोर राहत ले तुमन कइसे जीतिहा, महूं देखत हंव। ये बात होइस ना बबा, त सुन ले रहा रे, आज ना फाइनल हे, आज ना ये टूरी मन ला हरा के रहिबो। बिल्कुल भीमू भाई। अरे हमू मन फुल तैयारी के साथ आए हन, अउ आज तो तुमन ला हरवा के जाबो रे टूरा हो। त चल डोकरी, सबसे पहिली मैं पूछत हंव, पानी में जनम लेवय अउ पानी में मर जाय, का ए बतावा? दीदी, दीदी, मैं जानत हंव एखर उत्तर ला। त बता ना रे टूरा। एखर उत्तर हे बरफ। कइसे गा बबा? हव बेटा। एक ठन मैं पूछंव का दीदी? पूछ ना तो रे, एमा पूछे के का जरूरत हे? एक गुफा में 40 बेंदरा, मुंह हे काला, अउ ओकर पूछी ला धर के रगड़बे त निकलथे उजाला। का ए बतावा? अरे वाह किरपोटी भाई, मस्त जनउला पूछे हस रे। अरे अरे, त मोरो से एखर मस्त उत्तर सुन ले। त बता ना रे, एखर उत्तर हे माचिस। कइसे रे किरपोटी? हव भैया। ले ओ फूलमती, तोर बर पूछंव का एक ठन, बताए सकबे? हाँ? देखत हस बहिनी, मोर बॉयफ्रेंड हा मोही ला चैलेंज करत हे। पूछ ना त मोर करिया। छोटा हूँ पर बड़ा कहलाता हूँ, दही के तालाब में मैं नहाता हूँ, का ए बतावा? चल फूलमती, तिही ह बता एखर उत्तर ला। मैं तो भुला गेंव तइसे लागत हे बहिनी। कइसे ओ फूलमती, नइ जानस का? तोला तो बाद में बताहूँ रे, अइसने कठिन कठिन पूछथस मोर करा। रुक रुक, मैं बतात हंव तोला। एखर उत्तर हे दही बड़ा। हाँ, त एखर उत्तर हे दही बड़ा। हव, जान डरिस मोर फूलमती ह। ले न डोकरी दई, तैं कइसे चुपचाप बइठे हस ओ? तहूँ पूछ ना एक आध ठन। अच्छा ठीक हे, पूछत हंव। हरियर भाजी, साग में न भात में, खाए बर स्वाद में। का ए बतावा? ये बार तो ये डोकरी दई ह फुल कठिन जनउला ल पूछे हे भाई। कोनो जानथव का रे एखर उत्तर ला? जल्दी याद करा बे, नइ तो हार जाबो। तहूँ ओ डोकरी, ये लइका मन करा एतेक कठिन जनउला काबर पूछ दे हस? काबर नइ पूछही डोकरा, हमन ला जीतना नइ हे का? अब तिही उत्तर ला जानत होबे त तिही बता दे ना गा। कइसे रे बेटा हो, कोनो जानथव कि नइ जानव बे? अरे अरे बबा, याद तो नइ आवत हे गा। जल्दी बतावा रे टूरा हो, अउ नइ जाना त हार मान लेवा। लगथे हार मानेच ला पड़ही भिंडोल भाई, कोनो तो नइ जानन। कइसे गा बबा, जानत होबे त बता दे, नइ तो हार मानत हन फेर। अरे अइसे कइसे हार जाहा मोर राहत ले? त तें एखर उत्तर ला जानत हस का बबा? अरे जानहूं कइसे नहीं, एखर उत्तर हे पान। हव, ये डोकरा हा जान डरिस। बड़ा कठिन जनउला पूछे रहिस रे ये डोकरी हा। अब देख के उत्तर देहा। हव बबा, एक ठन मैं पूछंव का बबा? अरे पूछ ना बेटा, पूछ, बेहिचक पूछ। नानकुन डिबिया म डीप डाब, अउ नइ जानबे त चुपचाप, का ए बतावा? नानचुन डिबिया म डीप डाब, नइ जानबे त चुपचाप। एखर उत्तर घड़ी थोड़ी ना हे बहिनी। हाँ? महूं ला तो उसने लगत हे बहिनी। हाँ? अरे एखर उत्तर हे आँखी। ये दे, हमन तो घड़ी समझत रहेन बहिनी। बने करिस, डोकरी दई हा बता दिस त। तुंहर उत्तर तो होगे, अब मैं पूछत हंव, तुमन बताहा। जतके रोए ततके खोए, का ए बतावा? अरे मैं बतावंव का ओ जकाड़ो? अरे बता ना त मोर राजा। एकर उत्तर हे मोमबत्ती। हाँ। अरे वाह डेमचुल भाई, तहूँ हा मस्त उत्तर जानथस यार। तबे हमू ला हमर बबा हा बताए हे। चल त अब मोर जनउला पूछे के पारी हे। ठीक से सुनहा ओ टूरी हो। पहाड़ हे फेर पथरा नइ हे, नदी हे फेर पानी नइ हे, शहर हे फेर मनखे नइ हे, बन हे फेर बिरछा नइ हे, का ए बतावा? ये कइसे जनउला ए दादा? देखत हस, देखत हस, अब इहू टूरा मन ह कठिन कठिन पूछे लग गे। कइसे नइ पूछबो टूरी हो, नइ जाना त हार मान लेवा। कइसे रे चिरपोटी, तहूँ नइ जानस का रे? महूँ तो नइ जानत हंव। अउ तैं रे बड़े चिरपोटी? जानत रहे हंव, लेकिन भुला गे हंव ओ। हत रे टूरा। हाँ, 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 याद आ गे, याद आ गे। एखर उत्तर हे नक्शा। अरे, ते कइसे जान डरे? अरे, तुंहरेच बस मन के बबा ह रिहिस का रे? हमरो बबा बताए हे हमला। अब मैं पूछत हंव, तुमन बताहा। एती ओती संगे संग जावत हे अउ धरे म नइ धरावत हे। का ए बतावा? का हो सकत हे भाई? कहूँ भूत उत थोड़ी ना यार। चल बे, भूत उत नइ होय। त का हो सकत हे, बता ना बे। धरे म नइ धरावत हे, संगे संग जावत हे। कहूँ एहा छइहां थोड़ी ना हे भाई। हव, हव, ते सही जानेच बे, एखर उत्तर छइहां हवय। हाँ, त एखर उत्तर हे छइहां। हव, ये टूरा मन हा जान डरिस। अबे, अबे, मोला पूछन देवा, मैं नइ पूछे हंव आज एको ठिन। नानकुन लइका कूद कूद के पार बांधे, का ए बतावा? कइसे रे चिरपोटी, तहीं हवस का रे? हाँ? तिही ह तो मछरी पकड़े जाथस, त कूद कूद के पार ला बांधथस। मैं ह नो हंव दीदी। हाँ? त कोन हो सकत हे बहिनी? ले न डोकरी दाई, तिही बता ना वो। अरे, कपड़ा चिरा जथे त कामा सिलथव? हाँ? उही तो आय एखर उत्तर। अच्छा, सूजी धागा ल कहत हस का डोकरी दाई? हव, त एखर उत्तर हे सूजी धागा। हव, जान डरेस। एक ठक महूं पूछंव का बहिनी? अरे, त पूछ ना वो। हरियर मछरी के हरियर अंडा, अउ नइ जानही तेला परही डंडा। का ए बतावा? देख लेवा रे टूरा हो, नइ जानिहा त ये बबा के डंडा लूट के डंडे डंडा मारहूं। ये दद्दा, ये कइसन जनउला ल पूछ दिस रे? कोन मछरी हरियर रहिथे भाई? कोनो जानत हे का रे? हमू मन तो नइ जानत हन भाई। भइगे, हार जाबो तइसे लागत हे भाई रे। कइसे रे टूरा हो, एतना सरल ला नइ जाना रे? अउ बड़ा आय हवा जनउला प्रतियोगिता खेले बर। हार मान लेवा, मैं बता दुहूं। कइसे गा बबा, तहूं नइ जानस का? अरे मैं जानत रहेंव रे, फेर भुला गेंव तइसे लागत हे। गय रे, अब तो हार गएन तइसे लागत हे। चला वो टूरी हो, हमन हार मानत हन, एकर उत्तर का हेवय तेन ला बतावा। ले ले, रोवा मत, मैं बतावत हंव एकर उत्तर ला। त एकर उत्तर हे हरा मटर। ए दे रे, इहीच ला भुलात रहेंव मैं हा भाई। चला अब भइगे घर, हार तो गेन। त संगवारी हो, अब आप मन के लिए एक ठन जनउला। एक जानवर असली, हड्डी न पसली। संगवारी हो, एकर उत्तर जानत होहा त कमेंट बॉक्स में जरूर बताहा। जय जोहार संगवारी हो। आज के कमेंट करइया संगवारी मन के नाम हे डोमन पटेल, जिला राजनांदगांव से, ओमनाथ यादव, मचानपार से, जनक कुमार कश्यप, कर्रा, जिला जांजगीर चांपा से, चंदू भाई, मोनेश नागपुर से, भानु प्रताप, रामशेखर कैवर्त्य मलदा से, भोज कुमार कछार से, पुनीलाल राठिया कछार से, भागवत यादव खरियार से, लोकनाथ सिंह, गौतम पांडे रायगढ़ से, सूरज कुमार देवांगन बिलाईगढ़ से, हुलेश साहू भाठागांव से, बीर सिंह साहू सेमरिया से, सतीश वर्मा रीवा गहन से, देवराज साहू ढंढनी बेमेतरा से, मनीष टांडरे अकलतरा से, चंद्रशेखर महासमुंद बसना से, खेमलाल भिलौनी से, खिलेश सेन बेमेतरा से, रवि मानिकपुरी बेमेतरा से, कोमेश साहू, सत्यम खरे पामगढ़ से, टिकेश्वर निषाद, हिमांशु निषाद भाटापारा से, राम अवतार, भोला वर्मा बेमेतरा से, चंद्रशेखर बालोद से, सोनू ठाकुर जिला राजनांदगांव से, धर्मेंद्र यादव, सरोज साहू, भुनेश, शुभम, रिंकू, भानु प्रतापपुर से, विनोद खरे, प्रमोद खरे, आशीष कुमार खरे बिलासपुर से, गिरेंद्र साहू धमतरी से, राम कुमार जांगड़े करही सरगांव से, कोमल पटेल, हरीश ठाकुर, पुनीलाल राठिया कछार से, सुखदेव पटेल ओडिशा से, विकास ध्रुव, पिलेश्वर कुमार जिर्रा टोला से, वरुण साहू कोरबी धतूरा से। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर देहा, सब्सक्राइब कर देहा अउ अपन संगवारी म शेयर जरूर कर दे। तोला सपना मा देखेंव दुरुग वाली रे, मोर।